ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब आज के प्रमुख समाचार। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस आज मनाए जात हे। प्रधानमंत्री ह किहिन कि योग पूरा मानवता बर हरय अउ योग करे ले मन, शरीर अउ आत्मा स्वस्थ रहिथे। छत्तीसगढ़ म घलो अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मउका म होइस आने-आने कार्यक्रम। भोरमदेव मंदिर परिसर म राखे गे योगाभ्यास म केंद्रीय जनजातीय राज्य मंत्री अउ सांसद शामिल होइन। अउ सेना ह अग्निपथ योजना के अंतर्गत अग्निवीर मन के भर्ती बर अधिसूचना जारी कर दे हे। जुलाई ले होही पंजीयन शुरू। अब समाचार विस्तार ले। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस आज मनाए जात हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कर्नाटक के मैसूरू म योगाभ्यास कार्यक्रम के अगुवई करिन। ए मउका म ओमन किहिन कि योग पूरा मानवता बर हरय अउ योग ह विश्व म स्वास्थ्य ल नवा दिशा अउ निरोगी जीवन के भरोसा दिलाए हे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस ले जुड़े आने-आने कार्यक्रम म भारत अउ विदेश म करोड़ों मनखे मन हिस्सा लीन। प्रधानमंत्री ह देश अउ दुनिया ल अंतर्राष्ट्रीय योग दिवस के बधाई दीन। ओमन किहिन कि योग के ए निरंतर यात्रा अनंत भविष्य के दिशा म अइसने चलत रही। प्रधानमंत्री ह ए मउका म बड़का संख्या म युवा मन ल शामिल होए बर ओमन ल धन्यवाद दीन। ए साल आजादी के अमृत महोत्सव के अंतर्गत योग दिवस म देश भर म 75 प्रमुख जगह मन म योग कार्यक्रम राखे गिस। एमा छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला के भोरमदेव घलो शामिल रिहिस। सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो डहार ले भोरमदेव मंदिर परिसर म राखे गे योगाभ्यास कार्यक्रम म केंद्रीय जनजातीय राज्य मंत्री रेणुका सिंह अउ सांसद संतोष पांडे समेत अनेक जनप्रतिनिधि, अधिकारी अउ आम लोगन मन शामिल होइन। ए कार्यक्रम म एक्के संग 3000 ले जादा लोगन मन योगाभ्यास करिन अउ योग ल जीवन म अपनाए के संकल्प लीन। ए मउका म केंद्रीय राज्य मंत्री ह किहिन कि योग पूरा मानवता बर कल्याणकारी हरय। ओमन योग के प्रचार प्रसार बर राखे गे प्रतियोगिता के विजेता मन ल इनाम बांटिन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस म राज्यपाल अनुसुईया उइके ह राजभवन म आने-आने आसन अउ प्राणायाम करिन। ओमन प्रदेशवासी मन ल योग दिवस के बधाई देवत किहिन कि जम्मो झन ल नियमित योग करना चाही। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नई दिल्ली स्थित छत्तीसगढ़ सदन म योग के आने-आने मुद्रा के अभ्यास करिन। ए मउका म ओमन प्रदेशवासी मन ल योग दिवस के बधाई देवत योग ल अपन दिनचर्या म शामिल करे के अपील करिन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस म रईपुर जिला के चंदखुरी स्थित माता कौशल्या के धाम ले आज लोगन मन योग अउ संयम के पाठ सीखिन। कौशल्या मंदिर परिसर म राखे गे योगा अभ्यास कार्यक्रम म छत्तीसगढ़ योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा अउ रईपुर के महापौर अजाज ढेबर घलो शामिल होइन। ए मउका म सात ले जादा योग प्रशिक्षक अउ योगाचार्य के मार्गदर्शन म 1200 ले जादा प्रतिभागी मन योगाभ्यास, प्राणायाम अउ ध्यान के प्रदर्शन करिन। उहें, प्रदेश के दूसर जिला मन म घलो राज्य सरकार के मंत्री, संसदीय सचिव, विधायक, आयोग अउ प्राधिकरण के अध्यक्ष मन के उपस्थिति म योग अभ्यास के आयोजन करे गिस। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह कोरबा म राखे गे मुख्य कार्यक्रम म हिस्सा लीन। उहें, गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह दुरूग अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह अंबिकापुर म राखे गे योगाभ्यास कार्यक्रम म शामिल होइन। उहें, बिलासपुर स्थित छत्तीसगढ़ उच्च न्यायालय परिसर म आज मुख्य न्यायाधीश समेत दूसर न्यायाधीश मन योगाभ्यास करिन। भारतीय सेना मुख्यालय छत्तीसगढ़ अउ ओडिशा उप क्षेत्र के रईपुर के सौभाग्यम ध्यान केंद्र म एक कार्यक्रम राखे गिस, जेमा 250 ले जादा अधिकारी, जवान अउ नागरिक सुरक्षा कर्मचारी मन अपन परिवार के संग योग करिन। उहें, प्रदेश के 10 जिला मन म स्थापित राज्य सैनिक बोर्ड के जम्मो कार्यालय मन म योगाभ्यास कार्यक्रम आयोजित करे गिस। रायपुर म होए कार्यक्रम म छत्तीसगढ़ राज्य सैनिक बोर्ड के पूर्व निदेशक ब्रिगेडियर विवेक शर्मा शामिल होइन। ए दौरान कई ठिन प्रतियोगिता घलो राखे गिस। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मउका म बिलासपुर जिला के बिल्हा म राखे गे योग शिविर म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक शामिल होइन। एखर अलावा भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय, विधायक बृजमोहन अग्रवाल, सांसद सुनील सोनी समेत पतंजलि योगपीठ के सदस्य मन रायपुर के गॉस मेमोरियल मैदान म योग करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। सेना ह अग्निपथ योजना के अंतर्गत अग्निवीर मन के भर्ती बर अधिसूचना जारी कर दे हे। आने-आने ट्रेड्स बर सेना भर्ती कार्यालय मन डहार ले जुलाई ले पंजीयन शुरू करे जाही। उम्मीदवार सेना के वेबसाइट joinindianarmy.nic.in के जरिया पंजीकरण कर सकत हे। इही बीच, राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल ह किहीन कि अग्निपथ पूरी-पूरा प्रशिक्षित अउ कुशल सेना बर एक क्रांतिकारी योजना हरय। श्री डोभाल ह न्यूज चैनल ल दे गे एक विशेष साक्षात्कार म अग्निपथ योजना के मिथक मन ल दूर करीन। ओमन किहीन कि ए योजना ले देश के सशस्त्र बल अउ मजबूत होही। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव ऊपर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, भारतीय मन के खिलाफ ब्रिटिश राज के शोषण ल बताने वाला आंध्र प्रदेश म दर्ज पहिली आपराधिक मामला काकीनाडा दंगा कोन बछर म होय रिहिस? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी मन ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। लइका मन म डायरिया के रोकथाम बर प्रदेश म आज ले डायरिया नियंत्रण पखवाड़ा चालू होइस। 5 जुलाई तक चलइया ए पखवाड़ा के दौरान जम्मो स्वास्थ्य केंद्र मन म ओआरएस जिंक कार्नर लगाए के संगे संग जन जागरूकता आधारित कई ठिन कार्यक्रम राखे जात हे। स्वास्थ्य विभाग म बाल स्वास्थ्य कार्यक्रम के उप संचालक डॉक्टर वीआर भगत ह बताइन कि ए अभियान ले एएनएम अउ मितानिन मन ल घलो जोड़े गे हे। गहन डायरिया नियंत्रण पखवाड़ा के बेरा घर, कुआं अउ जल स्रोत के साफ सफाई अउ पानी ल साफ रखे बर क्लोरीन टैबलेट बांटे जात हे। प्रदेश के स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख सचिव ह जम्मो स्कूल मन म प्रयोगशाला ल अनिवार्य रूप ले चालू करे के निर्देश दीन हे। संघरा राज्य स्तरीय अधिकारी मन ल जिला आवंटित करके शाला मन के सघन से निरीक्षण करके जिम्मा सौंपे हे। उहें, संयुक्त संचालक शिक्षा विभाग, जिला शिक्षा अधिकारी अउ हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी स्कूल के प्राचार्य मन ल घलो निरीक्षण के लक्ष्य दे गे हे। राज्य में मानसून के आय ले खरीफ फसल मन के बोवाई शुरू होगे हे। कृषि विभाग के अनुसार किसनहा मन धान के अलावा दलहन, तिलहन अउ साग भाजी के बोवाई शुरू कर दे हे। अब तक 26,000 ले जादा हेक्टेयर क्षेत्र म खरीफ फसल के बोवाई हो चुके हे। राज्य म ए खरीफ सीजन म 48,20,000 हेक्टेयर रकबा म आने-आने फसल के बोवाई करे के लक्ष्य राखे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म मानसून सक्रिय होगे हे। आजो कई ठिन जिला मन म बरसा होय के समाचार मिले हे। जशपुर म आज करीबन 2 घंटा तक गरज चमक के संग सरलग बारिश होइस, जेखर ले खेत खलिहान मन म पानी भर गे। मौसम विभाग के अनुसार ए बेरा एक ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा पूर्वी उत्तर प्रदेश के ऊपर सक्रिय हरे। उहें, एक द्रोणिका हरियाणा ले उत्तर पूर्व बंगाल के खाड़ी तक स्थित हे। एखर असर ले प्रदेश के आने-आने जगह मन म अवइया 24 घंटा के दौरान हल्का ले मध्यम बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह मन म गरज चमक के संगे संग गाज गिरे के घलो आसार हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस आज मनाए जात हे। प्रधानमंत्री ह किहिन कि योग पूरा मानवता बर हरय अउ योग करे ले मन, शरीर अउ आत्मा स्वस्थ रहिथे। छत्तीसगढ़ म घलो अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म होइस आने-आने कार्यक्रम। भोरमदेव मंदिर परिसर म राखे गे योगाभ्यास म केंद्रीय जनजातीय राज्य मंत्री अउ सांसद शामिल होइन। अउ सेना ह अग्निपथ योजना के अंतर्गत अग्निवीर मन के भर्ती बर अधिसूचना जारी कर दे हे। जुलाई ले होही पंजीयन शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।